जय जोहार संगवारी हो, फिल्म मन ला तो जम्मो मनखे मन देखथे अउ पसंद घलो करथे। अउ हमर छत्तीसगढ़ राज्य म पहिली बॉलीवुड मूवी मन ला जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करे। फेर कुछ बछर म हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह अब्बड़ तरक्की करे हवे, जेकरे सेती अब छत्तीसगढ़िया मनखे मन ह छॉलीवुड मूवी मन ला देखे अउ पसंद करे बर धर ले हवे। अउ ये गोठ म कोनो शक के बात नइ हवे कि हमर फिल्म इंडस्ट्री ला सफल बनाए बर सबले ज्यादा योगदान अभिनेता मन के हवे, जेन मन ह अपन प्रतिभा अउ अभिनय ले फिल्म इंडस्ट्री ला अब्बड़ आघू बढ़ावत हवे। तेखरे सेती संगवारी हो, आज हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध अभिनेता मन के बारे म। त चलो वीडियो ला शुरू करथन। त संगवारी हो, हमर लिस्ट के पांचवा नंबर म हवे राजेश अवस्थी। संगवारी हो, राजेश अवस्थी हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ प्रसिद्ध अभिनेता, निर्माता अउ निर्देशक आय, जेकर एक ठन मूवी टूरा चाय वाला हमर छत्तीसगढ़ म अब्बड़ प्रसिद्ध होइस हवे। वैसे तो संगवारी हो, राजेश अवस्थी ह अभी रायपुर के रहवैया आय अउ एला नानपन ले ही अभिनय के अब्बड़ शौक रिहिस हवे। अउ एहा पाछू एक दशक ले ज्यादा हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म बूता करत हवे। ओखर संग संग एहा भोजपुरी मूवी अउ कसौटी जिंदगी की, बनूं मैं तेरी दुल्हन जैसे अब्बड़ अकन टीवी सीरियल म घलो बूता करे हवे। अउ संगवारी हो, राजेश अवस्थी ह छत्तीसगढ़ राज्य फिल्म विकास निगम के पहली अध्यक्ष अउ हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार प्रकाश अवस्थी के छोटे भाई घलो हरे। फेर एहा फिल्म इंडस्ट्री म एक्टिंग के संग संग डायरेक्टिंग अउ प्रोड्यूसिंग घलो करथे। अउ ये हमर छत्तीसगढ़ म अब्बड़ सुग्घर सुग्घर मूवी बनाए हवे, जेमा टूरा चाय वाला, मया 2, मया दे दे मया ले ले, किरिया मन शामिल हवे। अउ एला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे। त संगवारी हो, हमर लिस्ट के चौथा नंबर म हवे प्रकाश अवस्थी। संगवारी हो, सुपरस्टार प्रकाश अवस्थी हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर एक्टर हरे, जेखर मूवी मया अउ टूरा रिक्शा वाला ह हमर छत्तीसगढ़ म अब्बड़ पॉपुलर होइस हवे, जेखर ले एला अब्बड़ पहचान मिलिस हवे। वैसे तो संगवारी हो, अभी प्रकाश अवस्थी ह रायपुर के रहवैया आय अउ एला नानपन ले ही एक्टिंग के अब्बड़ शौक रिहिस हवे। अउ एहा अपन एक्टिंग करियर के शुरुआत छत्तीसगढ़ के पहली सुपर डुपर हिट मूवी मोर छइहां भुइयां म नानकुन रोल ले करिस हवे। अउ एहा छत्तीसगढ़ी के संग संग आधा दर्जन ले ज्यादा भोजपुरी मूवी म घलो बूता करे हवे। अउ एहा एक्टिंग के संग संग सिंगिंग अउ फिल्म प्रोड्यूसिंग, डायरेक्टिंग घलो करथे। अउ एखर छत्तीसगढ़ी मूवी मन ह अब्बड़ पॉपुलर होथे, जेमा टूरा रिक्शा वाला, राजू दिलवाला, मया अउ मया 2 मन शामिल हवे। अउ एला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन अब्बड़ मया दुलार करथे। त संगवारी हो, हमर लिस्ट के तीसरा नंबर म हवे करण खान। संगवारी हो, करण खान हमर छत्तीसगढ़ के जाने माने अभिनेता हरे, जेन ह कोनो परिचय के मोहताज नइ हे। अउ ये ह अपन फिल्म करियर के शुरुआत मोर गंवई गांव नाव के मूवी ले करिस हवे। अउ करण खान ह हमर छत्तीसगढ़ के पहली बायोपिक मूवी मंदरा जी म घलो अभिनय करे हवे। वैसे तो संगवारी हो, करण खान के असली नाम सैयद ताहिर अली आय, फेर एहा तोर मया के मारे मूवी के बाद अपन नाव ला बदल के करण खान रख लिस। अउ एहा रायपुर के रहवैया आय अउ एला नानपन ले ही कलाकारी के अब्बड़ शौक रिहिस हवे। फेर संगवारी हो, करण खान ह अभिनय के संग संग थिएटर, दूरदर्शन अउ हजारों एल्बम म घलो बूता करे हवे। अउ एहा छत्तीसगढ़ म अब्बड़ सुग्घर सुग्घर मूवी बनाए हवे, जेमा छत्तीसगढ़ के पहली बायोपिक मूवी मंदरा जी के संग संग ससुराल, बेनाम बादशाह, लैला टिप टॉप, छैला अंगूठा छाप, राधे अंगूठा छाप मन शामिल हवे। अउ एखर जम्मो मूवी मन ला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे। त संगवारी हो, हमर लिस्ट के दूसरा नंबर म हवे मन कुरैशी। संगवारी हो, मन कुरैशी हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ पॉपुलर एक्टर हरे, जेला छत्तीसगढ़ के रोमांटिक स्टार घलो किथे, काबर कि एहा अब्बड़ अकन सुपरहिट रोमांटिक मूवी मन में बूता करे हवे, जेमा हंस झन पगली फंस जबे ह अब्बड़ पॉपुलर होइस हवे। अउ एहा अपन अभिनय ले छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन के दिल म राज करथे। वैसे तो संगवारी हो, मन कुरैशी के असली नाम मंसूर कुरैशी हवे अउ एहा राजनांदगांव के रहवैया आय। फेर एहा प्रणव झा के जरिए अपन पहली फिल्म बीए फर्स्ट ईयर म बूता पाइस हवे अउ अपन पहली ही फिल्म ले मन कुरैशी ह छत्तीसगढ़ म अपन अब्बड़ नाव बना डरिस। अउ संगवारी हो, मन कुरैशी ह 7 बछर म 15 ले ज्यादा मूवी मन में बूता करे हवे, जेमा BA first year, BA second year, Prem Suman, I love you, I love you to मन शामिल हवे। अउ एला अब्बड़ अकन अवार्ड मिले हवे, जेमा best actor, best debut actor मन शामिल हवे। अउ एहा अब्बड़ अकन म्यूजिक एल्बम मन में घलो बूता करे हवे, जेमा नीक लागे, मया रोग अउ जिया लागे ना मन शामिल हवे। अउ एखर जम्मो मूवी मन ला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे अउ एला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन अब्बड़ मया दुलार घलो करथे। त संगवारी हो, हमर लिस्ट के पहला नंबर म हवे अनुज शर्मा। संगवारी हो, छत्तीसगढ़ के पहली सुपरस्टार अनुज शर्मा ह हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ प्रसिद्ध अभिनेता के संग संग गायक, निर्माता अउ निर्देशक घलो हरे, जे ह आज कोनो परिचय के मोहताज नइ हे। अउ ये ह पाछू दू दशक ले ज्यादा हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म बूता करत हवे। अउ ये ह कला के क्षेत्र म पद्मश्री अवार्ड ले सम्मानित हवे। अउ एला छत्तीसगढ़ के जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे। वैसे तो संगवारी हो, अनुज शर्मा के पूरा नाव रामानुज शर्मा हवे अउ ये ह रायपुर के रहवैया आय। अउ अनुज शर्मा ह अपन एक्टिंग करियर के शुरुआत छत्तीसगढ़ के पहली रंगीन अउ सुपर डुपर हिट मूवी मोर छइहां भुइयां ले करिस हबे। अउ अब तक 40 ले ज्यादा मूवी मन में बूता कर डरे हबे, जेमा मया दे दे मया ले ले, मोर संग चलव, राजा छत्तीसगढ़िया, राजा छत्तीसगढ़िया 2, प्रेम के बंधना, दबंग दरोगा मन शामिल हबे। अउ एहा कई ठन अवार्ड ले सम्मानित हबे, जेमा देश के प्रतिष्ठित पुरस्कार पद्मश्री के संगे संग best actor, best playback singer, Chhattisgarh रत्न सम्मान, विप्र सम्मान मन शामिल हवे। अउ संगवारी हो, अनुज शर्मा ह कई ठन कार्यक्रम घलो संचालित करे हवे, जेमा ईटीवी एमपीसीजी म फोक झमाझम, छत्तीसगढ़ म पहली आरजे के रूप म माई 36 डिग्री एफएम रेडियो अउ 300 ले ज्यादा स्टेज शो मन शामिल हवे। अउ ये जम्मो चीज के संग संग संगवारी हो, अनुज शर्मा ह छत्तीसगढ़ स्वच्छ भारत अभियान के ब्रांड एम्बेसडर अउ यूनिसेफ सेलिब्रिटी एडवोकेट फॉर छत्तीसगढ़ हवे। अउ एला हमर छत्तीसगढ़ी कला, संस्कृति, बोली भाखा बर अब्बड़ मया हवे, तेखरे सेती एहा अपन आरुग बैंड के माध्यम ले हमर कला, संस्कृति, बोली भाखा ला देश विदेश म प्रचार प्रसार करत हवे। तेखरे सेती एला जम्मो मनखे मन अब्बड़ पसंद करथे अउ एखर जम्मो मूवी मन ह सुपर डुपर हिट रिथे। त संगवारी हो, आप मन ला ये जम्मो अभिनेता मन में से कौन सा अभिनेता नीक लागथे, नीचे कमेंट म बताओ। अगर आप मन ला हमर वीडियो थोड़किन भी अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक कर दू। अगर आप मन ला हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध अभिनेत्री मन के बारे म जानना हवे त ऊपर वाला वीडियो ला क्लिक करो। अगर हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बारे म जानना हवे त नीचे वाला प्लेलिस्ट ला क्लिक करो। आप मन से फिर से मुलाकात होही हमर दूसर वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।